लेबर बना के खटता खटता फट गाड़ी हो जाए छिनारो कहाँ गईलू जिंदगी भइल बाजियान हो हे बुजरो मुझे बवासीर है। हम दोनों को गाइस मलेरिया हुआ है। हम दोनों को गाइस बवासीर हुआ है। कौन कहला सिया हाँ आ कौन अफुआ फैला वाला बाटे का कि हमके बवासीर भइल बाटे। ये सारा कहत रहो तोरो में गलती बा। हम बार बार कहत नहीं कि संग मैदान करे मत जो तो हम जाई कहीं एक दोस्त के नाम पर कलंक बड़ा से आज की बात ओकर संगे तू मत रही। आज के बस हम तू संगे रहे थे ना झूठो बदनाम करत अड़ सुरे ई बवासीर भइल बाटे। हम केहू से कुछ हो ना कहे बस हम तू संगे रहे के ना न माना ते बात कही। हाँ भौजी बोला। कही अरे बोला ना भौजी। बताई ने बताओ। बताई हाँ तेरा माँ की जरूरत मत बता जो। तेरी बहन ब्याह करवा का ना बस लेके छोड़ दे मुहवा का देखेलू मुहवा का देखेलू सीधे करे जवामी घुसी जई तू ना सीधे करे जवामी घुसी जई तू ना।